तू हमारे कौन सा फोन कइले रहे। मिस कॉल मार के तबाह कर देते उसन ससुर हमारा के मन करते ना उनके मारी और मदे एक आदमी को संभालो के बा ये नहीं ना काम खासा कि मिस कॉल देखा चली कौन कौन मिस कॉल मारा था उसन अभी अच्छा रात भर तबाह कर दिले बा सुतहू नहीं खे देले जब उठाई जब काटिए दे असल हमारा पैसे नहीं खे हमारा मोबाइलिया में रुको रुको एगो भी तनी बात करियो का से अभी तक पैसा डाला के बा 1 2 97 सुता के 99 निहुरा के एक नंबर अब जीतावा की नंबर अब जीतावा के घंटी जाता अभी घंटी ऐसे से कहाँ सुतल बा बेकार है कि तरह से उठते नहीं खे अभी ये मदे वो एकदम महा सुतने बा ऐसा तो ट्यूशन जाके बजाक जो ए नहीं खेला बिजी बताओ ओकरा पर सही चला बिजी बताए रुक रुक अब से ट्राई मारी 97 सुता के 98 निउरा के हेलो अभिजीत अरे कहला तू कहत रस तोर नौकरी लगावे के बा टेंशन नत ले हम बाई न खसा अरे तन क्यों टेंशन नत ले तो न क्यों हम बाई न खसा अरे तोर नौकरी फिक्स बा हम असली दलाल हई असली एकदम 1 नंबर के जाना के पीछे जाना हमारे से कह रहा के हम फिक्स कर दी ना नौकरी एकदम ठीक बा कहला माल पानी ज्यादा लगी अब नौकरी दलाल 1 नंबर के दलाल है 1 नंबर के कोई कमी नहीं खे अरे यहाँ से अरे ढेर पर भी हम रखले मदे अरे कहूँ वो टेंशन तू का लेते हम बाई ना अच्छा तू टेंशन मत ले ठीक बा रख प्रणाम चल ए भैया तने को चना बताओ ता हमारा नाम है भैया तो क्या करी जी रुका तनी से सोच के बतलाओ ए भैया कुछ फार्म निकलल बा हां तो नहीं पता अरे रुका एगो लड़का हमें के बतावत रहे चपरासी वाला फार्म तो लिखल बा हमारा दिमाग पर नाच हो रहा जानो जा चला चले के भरवा ले एगो एक का पकड़ ना तो कुछ करी ना तो मार दी एकदम आंसर अरे मदे ठीक बा अरे सुन ना तो कला ऊ खाता थू कर दिया ऊ सब हम संभाल ले में कोई दिक्कत के बात नहीं खे अरे हम भाई ना हम जा रहा हूँ ठीक है वही जान जइया अरे तना क्यों नहीं के सोचे के कुछ बात के तनी जाते इनारा में ना एगो मछली डल रही इनारा के साफ करे खातिर उहे तनी देख ली इनारा मछली जियतिया कि ना तो इनारा में बहुत बेंगा हो गइल बा वसन सोचने जिसे हाँ ठीक बा देखत आई ए जी का करत बजे हो पढ़त जा एगो दलाल के देखला बा हमारा तो हमरा नहीं खे हमरा ना पता कहां हां हम जानती एगो दलाल नहीं आई होवन काने बाबा हम आवत रही रास्ते से ए लौकल होवन अरे मदे पढ़त वजह बड़ी ना अरे दूगो सुन ना दूगो फार्म आइल बा दोनों जना खाती का कहता अरे हाँ हो माने उठे ठाई के लइका भरिया सन काकला तोहनो जना के भरवा दी का भरवा दो देखो तार पे खाना सब करो लाइक झाड़ू लगाए होला इतना पढ़त हो जाता है नौकरी ये लागी चलो ठीक है बा अरे तू पे खाना सब करी हो हां आई लाइटिंग सब करी हन खासा हार्पिक डाल के अरे बस इतने खासा कमाए करे के तो के दिन भर में खासा शाम सुबह लेके हार्पिक उठा के ऐसे डाल के ऐसे रगड़ दी कितना पैसा हो जाई और महीना बहुत ढेर बहु को अरे हाँ सही कला हाँ तो सुने ना तो पैसा देख पड़ी हम दलाली करी ना बड़ी में हाँ कला तो खासे हमरा के बस 2-2 लाख रुपया दे दिया जा हो जाई 2-2 लाख रुपया दे दिया जा खासा ना ठीक बा तो तने पैसा बा तो देखा जाए अगले तुम बा कला हम काम तो करवा देते हैं ओई तो ना ठीक बा तब देखा जाए खर्चा तो हम करवा देम ना चला जा अभी 1 मिनट भइल